जहिया से होलो हकेस हमरा पजनुआ गे अगे जहिया से होलो हकेस हमरा पजनुआ गे अगे खोजल चल हो थाना वाला मामुआ गे अगे खोजल चल हो 112 वाला मामुआ गे ले ले घर लियो भीतर छोटा की गनुआ गे अगे ले ले घर लियो भीतर छोटा की गनुआ गे अगे खोजल चल हो नवादा पुलिस मामुआ गे अगे खोजल चल हो बिसुआ पुलिस मामुआ गे बिसुआ पुलिस मामुआ गे रिकॉर्डिंग बाय टॉप म्यूजिक पटना डीजे प्रभुनंद सबके नजरिया हमारे पर गड़ल गे 38 जिलावा के थानावा पीछा हो पड़ल गे छौड़ी सबके नजरिया हमारे पर गड़ल गे 38 जिलावा के थानावा पीछा हो पड़ल गे टेंशन में पड़ल हकौ तोर महजनुआ गे अगे टेंशन में पड़ल हकौ तोर महजनुआ गे अगे घंटे घंटे खोज हो छौड़ी मामुआ गे अगे दिया बर के खोज हो छौड़ी मामुआ गे बिसुआ पुलिस मामुआ गे डीजे प्रभुनंद हेगे रतिया बीरतिया छौड़ी रहियो ना घरे गे जेने तेने भागल रहियो पुलिसवा के डरे गे रतिया बीरतिया छौड़ी रहियो ना घरे गे जेने तेने भागल रहियो पुलिसवा के डरे गे अब सिंटू सचिना हो जाइतो जेल के बंधुआ गे अगे पप्पू सोनू हो जाइतो जेल के बंधुआ गे अगे मारा हो घर पर छापा छौड़ी